नामे बनवारी लोहरा हिकी, पद्दा धाधु हिकी, प्रखंड बालूमाथ, जिला लातेहार। तो एन बआ चाहदन, हेद्दे गेच्छा ती बरचका आलारिन, होरमारिन, छोटे बड़े होरमारिन, सौंसे जिया एंग्है ती लाखों लाखों जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। तो एन बआ चाहदन खास बात, बहुत आलर बअनर कि कुँड़ुख़ नू गुरु मा मन्नर। एकासे मन्नर मा गुरु, गुरु मा मन्नर, अदी गही विषय नू अक्कुन एन थोड़ा सा चर्चा नन्दन। मन्ना चाही कि मा मन्ना चाही गुरु एम्है गे? एम्है गे गुरु मन्ना चाही कि मला? मन्ना चाही कि मला? अन्ने हूँ मा उठा बात। होरमर संकल्प होआ, होरमर संकल्प होआ, मन्ना चाही कि मा मन्ना चाही? हाँ, मन्ना चाही। तो एकाने गुरु मन्नर, गुरु का बाचका ने चितरंजन धरम गुरु, गुरु गही विधि विधान एन्दरा हिकी, महत्व एन्दरा हिकी, इदिन अख़दर की बलदर। गुरु एन्देर गे गुरु बअदत बादम। गुरु एन्देर गे बअदम। गुरु का मतलब मनी, गुरु की मतलब मनी अंधकार, गु मतलब मनी अंधकार, अज्ञान, और रु मतलब मनी निकालने वाला, यानी ओन तरह ती प्रकाश चोर और ओन तरह ती प्रकाश इदा, हन्नी नी, अंधकार की ओथरो, अदिन रु बअनर, आ मिला के, होरमी मिला के गुरु बअनर, आदिम बअनर कि एम्है चितरंजन धरम गुरु सासी मिद्दर। अमले एम धरम गुरु चितरंजनसिन गुरु बअदम। अमले गुरु बअदम और गुरु पूजा एमा गे नन्ना रई। गुरु पूजा नन्ना रई, 9 जुलाई ती शुरू मनो, 10 जुलाई शाम गूटी मनो। 9 जुलाई ती शुरू मनो, 10 जुलाई शाम गूटी गुरु पूजा मनो और बहुत ही सुंदर ढंग से मनो असन, सुंदर ढंग से मनो एम्है गुरु पूजा मन्ना रई। बहुत हाई फाई नू, बहुत एम्है महत्वपूर्ण पूजा, महाउत्सव, महाउत्सव पूजा मनो। एम्है उल्ला बहुत उत्सव, कोहा परब, गुरु पूजा बहुत कोहा परब मनी। हुरमी ती कोहा परब एम्है लिए गुरु पूजा बहुत महान परब हिकी, बहुत महान परब हिकी। अउला एम अपना अपना पद्धति नगेड़ा, खेल, डंटा होअर की असन गुरुरिन असन स्वागत ननोत, असन भजन पाड़ोत, बेचोत, नलोत, असन रात भर एम्है अपना कार्यक्रम मनो। पैरी और सबसे पहले असन आरती मनो, आरती मनो, 1000 टट्टी लगो असन, 1000 टट्टी लगो और 1000 खेता ओतरो, सात गो अतख़ा तुरु खेता ओतरो, मेना लगदर की मला, ने ने मेंदर, सात गो अतख़ा तुरु खेता ओतरो, 1000 खेता ओतरो, 1000 टट्टी हूँ लगो। अइय्या अतरुम टट्टी तुरु एम गुरुर गही आरती ननोम, आरती ननोम, भजन ननोम, अनादि प्रार्थना गुरु गही अख़दर की बलदर। गुरु अनादि प्रार्थना मनो असन। पूजा मनो, भजन मनो बहुत ढंग से। फिर पैरी, फिर पैरी गुरु दर्शन मनो, पूजा मनो, बहुत ढंग से दवले पूजा मनो उल्ला, बहुत ढंग से। इदिनुम एन चाहदन कि होरमर एम जागरूक मना और बहुत ही ढंग से, बहुत ही ढंग से, सुंदर ढंग से असन पूजा नना एम दर्शन नना असन कालोत। एकसन मनो, इदिन हूँ तेंगा चालकदन, लोहरदगा, कुन्दगड़ा, कुन्दगड़ा। कुड़ू कुन्दगड़ा नू। हाँ, लोहरदगा, कुन्दगड़ा, कुड़ू नू। 9 जुलाई ती शुरू मनो, 10 जुलाई गूटी असन एम्है कार्यक्रम मनो, 10 जुलाई उल्ला एम्है गुरु दर्शन मनो, पूजा मनो, बहुत महत्वपूर्ण पूजा इदिन एम सोचकादम, इदिन महा उत्सव पूजा एमा गे रई उल्ला। महा उत्सव पूजा। और एन बाचादन कि मेजी काबोर बहुत चाँड़े बरा, अक्कुन ओन्टा एन भजन पाड़ा गे बहुत विचार रई, लेकिन निंगा कुल मा बरचकादर और बहुत लेट नना लगदर, तनी चरबा चप्पा नीम चाँड़े बरा। होरमारिन जय धर्मे, जय धर्मे, जय चितरंजन धर्म गुरु, जय चितरंजन धर्म गुरु बाबा। जय।